लिकड़ इस घर तै। क्या? रुक जा। और रुक जा बेटा। लिकड़ उरे तै। रुक जा। सोमण, रुक जा बेटा, ना मार। मारण की बात कोनी माँ, मन्ने तू कई बार समझा ली, ले कई बार कह ली, तेरे ताना-कानी ना करया कर मेरे बीच। अरे मैं करूँ मैं, तन्ने के मतलब है? मैं कित जांगी रे बुढ़ापे में रे? मेरा एक तू ए सहारा है बेटा, मत करे मेरी गेल्यां न्यू। अरे माँ हूँ तेरी, तू गलत चालै है तो टोक दूँ तन्ने। आण दे नै भीतर। क्यां का आण दूँ तन्ने? पहले न्यू ए समझाई थी, मखा कोई ना, बूढ़ी है, दो टूक खा लेगी भीतर रह के। पर तेरे पै भी रुक्या ना जा आराम तै, इब भुगत ले सारी। अरे माँ बाप कोई बुरा ना सोच्या कर अपणे बेटे का। मैं भी न्यू चाहूँ मेरा बेटा किते गलत राह पर ना चालै। मत करे सोमण। गलत राह पर मैं चालूं था, तू चालै थी। मत करे मेरी गेल्यां न्यू बेटा। अरे मेरी गेल्यां, और यार देख, यो रास्ता पड़्या, सीधा हो ले, अड़ै ना हो, कोई फायदा कोनी, ना बाड़ूं मैं तन्ने भीतर। रोवै सै, चली जा, जा। सोमण, बात सुण। ए मेरे सोमू, अरे आण दे भीतर रे तेरी माँ नै। मैं कित जाऊंगी बुढ़ापे में, किसका सहारा लूंगी बेटा? एक तो नै अपणा मुंह तै मेरा नाम ना ले, ठीक सै? अर कह दी मन्ने जद कोनी बाड़ूं तन्ने भीतर। आण दे। आण दे। ए बेटा, आण दे। चले। आण दे। अर आ ना जाइए उरे दोबारा। खोल दे बेटा, खोल दे ना, खोल दे रे सोमण रे। अरे के न्यू पाळ्या था रे मन्ने, खोल दे ना बेटा। अरे माँ हूँ तेरी, ए सोमण, एक ए बेटा तू मेरा, मन्ने दुखी देख कर राजी है के तू? कित जाऊंगी मैं? पीहर जाऊं, किसके धोरै जाऊंगी? एक रोशनी है, मेरी भाण है, जो मन्ने समझ सके, उसके जाऊंगी। भाड़ा भी कोन्या मेरे धोरै। अरे किसे के बाळक न्यू भी करया करै के माँ गेल्यां? अरे माँ तो माँ है वो। अपने होते हैं। जल्दी जल्दी कर ल्यूँ, रोटियां का टाइम हो रहा है। जय हो, जय हो तुलसी माता, जय हो, जय हो बहू माता, जय हो मेरी माँ, जय हो। तेरी पाठ पूजा होगी हो तो किमे टूक पाणी घाल दे उस छोरी नै, वार हो सै। माँ, सवेरे सवेरे न्यू क्यां तै करो हो? अर मैं जो अच्छा सोची थी, थम न्यू क्यों कह्या करो? मन्नै न्यू बता, पाठ पूजा मंदिर में होया करे, पेड़ां की ना होया करे। घरां ओड ओड पेड़ रहे, इन्नै पूज ले नै, ये तो भूखे बैठे रहवे, अर तू आड़ै ढकोसले करे जा। माँ, पहली बात तो तुलसी माता नै पेड़ पेड़ ना करो आप। लोग इतनी पूजा पाठ करें, आप इसी बात करो। अर रही बात रोटियां की, तो मैं के रोज करूँ ना, लेट तो कोनी होण देती एक भी दिन। एक दिन भी टाइम पर ना पोके देवे, रोज की रोज जखाई करवा के ना, अर जब टूक घाल के देवे है। माँ, सारी हाण न्यू कास नहीं करया करे। सारी हाण आरता तारूं तेरा अर इसका तुलसा का। दो चार गोसे ल्या दे, आड़ै धूणा ला ल्यूंगी मैं, तपस्या करूंगी। शुक्र है इसकी पूजा होगी तो मेरी भी हो जाएगी, न्यू तो तू मानण की नहीं। बना दूंगी ना, मैं ही रोटी बना दूंगी। इतनी देर तो आपने न्यू लड़ते लड़ते काट दी मेरे गेल्यां। जाऊं, बनाऊं। लतड़े समझे कोनी, बना देगी अब परांठे। सिर ढक के बनाइए रे, कदे बाल पड़ जा चून में। चज्जो बाई नै चज्ज करया, यो एक काम सै बस। धोक तो मार लिया, वा तो चली गई। बेबे, बेबे। के बिजली पड़गी सवेरे सवेरे, इन मंगते भिखारियां का भी लारा लग गया रह सै। आऊं सूं, 1 मिनट कुआड़ बंद ना रहण दे। बेरा नहीं यो ही घर सै के। हाँ हेमलता, हे, के बात बेबे? आजा, आजा। ए, मन्ने तो सोचा कोई बाबा बुब्बा होगा। रोई क्यों? रोवे क्यों बेबे तू? बता, बात के, सब ठीक तो सै? छोरे ने काढ दी घर ते। क्यों? छोरे ने काढ दी? सिर बेरा था उसका। आजा अपनी बेबे, यो घर तेरा ही सै। अर बहू रही, छोरा रहा, मैं रही, तेरा जीजा रहा, तू के एकली सै? आण दे छोरे ने, मैं बताऊंगी। आजा, तू रो ना। देख, मेरी बात सुन, रोवेगी ना तो अपनी पत जाएगी, अपना दोनों भाण राजी राजी रहवांगे। बहू रही, छोरा रहा, मैं रही, तेरा जीजा रहा, इतने दिन तेरे पाछे खड़े हाँ, पर माड़ा मन क्यों करया? के बात, क्यां तै काढ दी छोरे ने? वो तो ब्याह भी ना राख्या, अक बहू ने बहका दिया हो। बेबे, एकली रहगी, क्या बात पर टोक दूं हूँ? बेटा, बाहर भीतर ना हांडिए, किसे की गलत संगत ना लिए, रात ने वारी ना आया कर। छोरा दुखी हो गया करा मेरे ते। हे बावली बेबे, किसी बात करे सै? जब तो घर ते काढ दे, न्यू कह माँ, मेरे पे बर्दाश्त ना होवे तू। अच्छा ये। तेरे सारे दिन चे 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 राखे। अरे तन्नू का मन्ने भी तो पाल्या हुआ इतना बड्डा। कुछ ना देख्या उसने तो म्हारी गाल में बगा के। कोई बात ना, तू माड़ा मन ना करे, आजा बैठ के बतलावांगे। आजा बेबे, चाह पानी पीवांगे, या के बात। रोशनी, मन्ने के न्यू सोचा था मेरे गेला न्यू करेगा, मन्ने जान ते भी प्यारा लागे था मेरा बेटा। बेबे। मन्ने कदे भी पहले मेरी बात सुन। रुक, रुक, रुक। रुक तो। पहले मेरी बात सुन। बेबे, रोवे ना। अपनी ये पत जा सै। के बेरा दुनिया के सुने, अर लोग न्यू कहें, के बेरा के कमी होगी। रोवे ना। बस, तू चुप हो। आंसू पूंछ, आंसू पूंछ, आंसू पूंछ, आंसू पूंछ। मैं खड़ी हूँ ना तेरे गेल। बस, चिंता ना कर, आजा। अरे आंसू, आंसू रही है, ठीक सै, आजा। आजा बेबे, अर माड़ा मन नहीं करया कर, ये तो टेम टेम की बात सै। राम राम। राम राम। बैठ। के बात थी, बाहर नै हिचकी सी सुणे थी, के हो गया? हिचकी के स्याणा, थम सुणोगे तो थारी भी हिचकी बन जाएगी। देखा ना, छोरा ब्याह न थ्याया, अर हेमलता घर तै काढ दी, ये के अच्छी बात सै? घर तै काढ दी? इसा के कसूर कर दिया इसने? कसूर कौन देख्या कर आजकल आली औलाद। ए अर्जू, ए तेरी मौसी आ रही है, पानी ले आइए बेटा। पानी के, चाह भी बनवा दे। हाँ, जब कह दूंगी चाह बनाने की। मौसी। राम मौसी। राम। ठीक सो? कती ए कोन सोची उसने। मौसी राम राम। किसने कोन सोची? के हो गया? छोरा ने घर तै काढ दी बोली। माँ ने को घर तै काढ्या करे है। उसके लक्षण इसे देखे थे। अरे भाई, सही बेबुद्धि का वो। फिर नू थोड़ी ना होया करे माँ कि घर तै काढ दे। कि मैं मौसी ने सिर पर बैठा रखा था वो। पानी पी ले। खराब माटी कर रखी थी। मैं तो कहा करदी है कि इतना सर पर मत बिठावे मौसी हो, एक ने एक दिन खड़ा करेगा यो सर में, वो ही हाल कर दिया ना। ए। इब तो उसका ब्याह भी ना होया है। रुक जाओ, तम इसकी दुख सुख की पूछो सो कि इसका ताने मारो सो? मेरी भाण सै या छोटी। माँ, ताने कोनी मारदे, हम तो बतावां सां, गुड़ ने इतना मीठा नहीं होना चाहिए कि वो भर के आंगली से चाट जा। रुक जाओगे? आई है मौसी, दोनों जने लागे, थम भी सिर के ऊपर चढ़ गए। हाल चाल पूछो, चा पानी प्यावां, आराम ते कर लियो बात। जब हम बोलण लाग रहे हाँ, अक बड़ियां के बीच में बोलना जरूरी है तेरा? इसने दे दो चौधर के फार्म। माँ बताऊं थी। मैं पूछ ल्यूं, मेरी भी तो क्यों लागदी हो गया? कोई बात कोनी, मैं टिंगर ने मैं धमकाऊंगा, नू किस तरह काढ दी बताओ, नू कति शर्म कोनी आई। बाबू, अरे उसकी बेशरम बालक का के करया जा, हैं? बताऊं, उसमें नशे भी इतने हो रहे सैं, मेरे धोरै आ जाए कई बार। वो क्या है, चिट्टा चट्टा, वो भी चट्टा है, बताइए, के करया जा? अच्छा रे। थारे पर रुके ना जाओ के? मन्ने तो दिखे कोई सा पे ना रुक्या जा। बेबे, तू आराम तै रो, अर किते जाण की जरूरत कोनी। दो चार दिन रोटी पोके खाओगा ना, आपे अकल ठिकाणा आ जाएगी। छिट्टे न छड़के सारे भूल जाएगा वो। मौसी, हम रहे आपके, एक बेटा ने तो घर तै ताड़ी होना है, एक बेटा और भी है, बेटी भी है, बहू भी है, पूरा परिवार है यार, फिर क्यों दुख मनाओ हो? और माँ ठीक कहवे है, जब देवर कै आंख लागेगी ना, वे अपणा आप लेण आ जांगे आपने। ठीक सै बे, आड़े खड़ी बात मारेगी के इन बालकां की रोटी भी घाल लेगी? घाल दी माँ रोटी। घाल दी तो तेरी मौसी खातर गरम रोटी पो दे। अर बढ़िया सी चाय बणा दे जा। ठीक सै। वो दाल बण रही है, सब्जी दूसरी बणा दूं एक और? बणा दे, अरबी पड़ी उनकी बणा दे, या राजी होके खाया करे। कर ले काम। बणा ले माँ। ए तू जा, इब तो किमे सै वो बणा दे, मंगा दूंगी तेरे बाबू पे। मौसी, यो तेरा घर सै, तू आराम कर, ठीक सै ना? तन्ने कोई दिक्कत कोनी आवै। हाँ, हेमलता, तू भी आराम कर, उस टिंगर तै करूंगा मैं बात। लेट होंदी होगी। कितना बड़ा हो गया। हाँ, मैं भी जाऊँ हूँ माँ। ठीक है मौसी, ठीक। शाम नै आके बात करूंगी। और रोइए मत ना, ठीक है ना? हम रहे रे। तो तेरा पर्स ठा ल्या, फिर कोनू का भूल गई मैं, रुपये कोनी भाई, गेर दे अकाउंट में मेरा। ना फोन दे। 500 रुपये। दिए। छोड़ रे इसने भाज के ना। ए माँ आप चली जाएगी, या पूजा जाएगी, पूजा के लिए चली जाए। ठीक सै, ले चल तेरी मौसी ने भीतर। अच्छा मौसी। अरे मैं करूंगा बात, इतना कितना बड़ा हो गया वो, घर तक बैठ साहब हो गया वो। पाँव में लाग रही के? झटका मारे हैं। चोट लग। देख ना स्याणा, आजकल के बालक माँ ने अर बाबू ने देख के राजी ए कोनी। ये तो शुक्र सै अपणे बालकां ने आपां काबू में राखां सां, धमका के राखां, ना तो बालक न्यू हो जा सै, अक हमने जरूरत सै, इतना जरूरत सै। जब माँ बाप ने जरूरत हो ना, जब औलाद काम ना आवे। यानी इसी औलाद का भी के करे, जो माँ बाप की ना सोचे। अरे माँ बाप औलाद पैदा क्यां खातर करे सै? अक बुढ़ापा में सुख हो जा, अर वो सुख देण के बजाय दुख देवे सै। आजकल आले तो यो ही सुख देवे सै के माँ बाप जब काम करण तै रह जाए ना, तो पकड़ के बांह अर बूढ़ा आश्रम में छोड़ आवे सै। यो ही सुख सै बालकां का। न के सुख सै, मैं न्यू कहूं सूं खोटा जमाना आ गया। हैं? हाँ, दिन भर, दिन भर डूबदा जा सै देश। देश के, मैं न्यू कहूं सूं कलयुग कती आ लिया। ठीक सै, वो पनीर ल्या दिए, कदे आणा जाणा, के बेरा कै दिन की मेहमान सै, दो चार दिन में ले जाएगा छोरा, अर बना दूंगी। अरे किम्मे आंट कोनी, दो चार दिन क्यों चाहिए, कितने दिन रो, इसका घर सै, हैं? अर बाकी आराम तै रह के सुथरी ढाल, क्यों बेचारी पहली दुखी हो रही सै। सही बात सै, एक आधी बार साली गेल्यां मजाक करणा टेम मिल जाएगा तन्ने भी, हैं? हाँ, तन्ने तो ठरगल्ली भाई जा सै, या बेचारी रोण ला रही है, मजाक भाव। ठीक। एक बात तो सै। के? अपणा फ्री टाइम में आपां आड़े आवां। हैं? क्या हो गया? हाँ, फ्री टाइम में आपां आड़े आवां। हाँ। शांत माहौल है ना अड़े। सही है। और पेड़ पौधे अड़े हरियाली पूरी है। माहौल तो अड़े अच्छा सै। वो न्यू कहूँ था मैं। के? प्रैक्टिकल जमा करा दी तन्ने? कित करवा दी? कित करवा दी? ना करवाई है, लेट हो गया। बैठ जा अड़े। अरे नीचे। अरे नीचे तो बढ़िया केस है। बोल, लेट होगी प्रैक्टिकल में, तेरा ध्यान कित रहण लग गया? ना तो वा पूरी करी ढंग तै, वा पूरी मन्ने कर दी, तो वा तन्ने जमा कोन कराई। फिर कोई बात ना, कल जमा करवा दूंगी, जरूरी थोड़ी ना है, बस तीन चार दिन रह रहे हैं। वो घर के मैटर में कोना करवाण पाई जमा, कल तो मैं कॉलेज में भी ना गई। वो तो मन्ने बेरा है, कॉलेज में ना आई तू कल, पर जो है ना, अपणा पढ़ाई पे ध्यान दे ले। पढ़ाई पर तो ध्यान है, पर वो मेरी मौसी आ रही है। अच्छा, फिर? वो मेरी मौसी आला छोरा ने धक्के मार के ना काढ दी घर तै, मार पीट के ना। इसा है वो सुलपेड़ी सा, नशे नुशे करे है। आजकल के बालकां ने माँ बापां की फिक्र ए कोनी। अरे जिनके ना हो, उन तै पूछ के देखो माँ बाप के हों है। अर जिनने है, उनने माँ बाप की कदर कोनी। या बात तो तम ठीक कहो हो, पर वा बात है, ये मेरी मौसी आ रही थी ना, इस बारे में तो माँ तै भी बात ना करण पाई। मैंने सोचू थी कि माँ तै बात कर लेती मैं आज, अगर अपणे दोनों की ब्याह की बता दूँ। और फिर वा बात है, सारे जने मेरी मौसी के आर बार हो रहे थे, उसका पैर में भी चोट लाग रही थी, तो मैं बताण ना पाई। तो बावली बुवली होगी के? के तावळ सै? मन्ने कोई तावळ कोनी ब्याह की कि माँ बाप तै बात करणी थी कि नहीं करणी थी। मन्ने के कही है, तू अपणी पढ़ाई पे ध्यान दे अर अपणे पैरां पे खड़ी हो जाएगी, तो माँ बाप तै बात करने की जरूरत कोनी। अर तू न्यू सोचे कि भाई मैं औरां की ढाल झूठे वादे करूँ, तन्ने ब्याह पाछे पढ़ा दूंगा, अच्छा जल्दी तै जल्दी ब्याह कर ल्यां, कोई फायदा कोनी। आपां इब जल्दी कर दें, पाछे लेट हो जावांगे। क्योंकि ब्याह साथ के साथ में पढ़ाई होती रहेगी। एक बार माँ बाबू तै बता तो दूँ कम से कम। सुनीता, कद्दे भी साथ में, कद्दे भी पढ़ाई कोनी हो। अर माँ बाप ने बेरा पाट गया, जब एग्री करेंगे तो आपां ने जल्दी ब्याह करना पड़ेगा, क्योंकि वे तावळ दिखावेंगे। इससे बढ़िया है कि आपां मेहनत करां। मैं भी न्यू सोचूं हूँ, ब्याह तै पहली लाग जाऊँ, भाई अपणे पैरां पे खड़ा हो जाऊँ। अर मैं के, आपां दोनों अपणे पैरां पे खड़े हो जावांगे ना, तो घणा ही फर्क हो सै। पर ना, तै तो न्यू सोचे है कि बस इबे ब्याह हो जाए, इन ब्याह में किमे कोन धरया। हाँ, तम तो न्यू चाहो ना, अक मेरा और किते रिश्ता हो जा और मेरा भी और किते रिश्ता हो जा, है ना? ब्याह जाए तो ना करवाणा चाहते ना। पागल आली बात करण में किमे कोनी आवे। मैं तेरे ते प्यार करूँ और तेरे ते ब्याह करूँगा। बस मैं न्यू चाहूँ कामयाब हो जाऊँ, तेरे घर के आगे छाती चौड़े करके खड़्या हूँ कि हाँ, मैं लायक हूँ इसका, मैं इसका ध्यान रख सकूँ हूँ। इब तो मैं खुद मेरे पैरां पे कोनी, पढ़ाई करण लाग रह्या हाँ। स्याणी, स्याणी कहूँ। ओहो, ये पहले स्याणी। बात सीधी आए है, मैं तो न्यू चाहूँ कि अपणा बढ़िया ढाळ लाग जावां, फेर ब्याह पाछे है ना, एक खर्चे बढ़ जा है, दिमाग चेंज हो जा है इंसान का। शादी के बाद बस वो अपणा बारे में ही सोचण लाग जा, कमाई के बारे में सोचण लाग जा, पढ़ाई तो बहुत घणा दूर चला जा है। या बात तो है, एक घर की जिम्मेवारी बढ़ जाऊं। हाँ। फिर, और फिर वही बात है, मैं जाके नै उड़ै बेटी थोड़ी ना हूँ, बहू हूँ, और फिर बहू के फर्ज तो अलग हो जा ना, फिर पढ़ाई तो दूर की बात है फिर तो। मैं या कहूँ, फिलहाल तो पढ़ाई पे ध्यान दे और क्या है पे नहीं, अपणा कंटिन्यू कॉलेज में और अपणा तैयारी कर। बस वो तो कहूँ थी मैं। और वो फार्म भर दिया था ना? ना, तेरे बस की किमे कोनी। फिर आज भरवा दियो, आप आ तो रहे हो, चलो। मैं घर नै भर दूंगा, मेरे धोरै वो भेज दी, तेरा आधार कार्ड कोनी। पड़ा आप। इन बाळकां नै भी चीज बूण का ही नहीं बेरा। यो रेत छण का पड़ा है इसमें, ये भी आधी तो रोड़ी है पाकी। क्यूकर जड़ चालेंगी पौधे की? एक नरोड़। क्या कर लाग रही है मौसी? इनमें तो गमले बोगा मेरा भाई। ये गमले में तो बोगा, देख रेत क्यूकर पक्की भी रोड़ी भी सै। हाय बेटी, देखिए सांझ हो रही है, और बरती कौन सा कॉलेज चाल लिया करे? हैं? छोरी की जात सै, घणी वारी ती ठीक कोन्या, अपणा टेम तै आ जाया कर। टेम तै आ रही हूँ मौसी मैं, और इतना बजे तक कॉलेज लाग गया है, एक्स्ट्रा क्लास भी चल रहा है मेरी, ठीक है। और आज तक तो मेरे माँ नै, मेरे बापू नै, मेरे भाई नै, मेरी भाभी नै, इननै तो आज तक ना पूछी तू इतनी लेट क्यों आण लाग रही है। फिर भी बूझणी चाहिए, न्यू सै ना। हाँ, असल में ना मौसी तन्नै बेरा कोन्या, क्योंकि तन्नै आज देखी हूँ कॉलेज में तो आती है ना। ना, कल भी आई, जब भी मैं कहण नै हुई थी, फिर मखा कोई बात ना, छोड़ बाळक कदे बुरा मान जाना। एक इस फोन नै अपणा बैग में घाल लिया कर, गाळ मत आवे, हाथ में भूंडा लाग। मौसी, यो इतना महंगा फोन मेरा भाई नै मेरे तै दिवा राख्या है, यो बैग में घालण ती कोनी दिवा राख्या, हाथ में, ताकि देखिए कितनी अच्छी शो बणै है। शो तो ठीक। लोगां नै भी तो बेरा लाग्गै कि हाँ, छोरी इतना महंगा फोन ले रही है। ए बावली बेटी, लोगां नै ना दिखाया करते। ये न्यू सै, ठीक सै तू फोन ले रही है, अपणे बैग में रखै, किते धरया जा, किते इतना महंगा फोन खू जा, तो उसमें दिक्कत आवे। अपणा बाळकां पर भी तू न्यू रोक टोक लगाया करै के मौसी। और हाँ, असल में छोरी तो तेरै सै कोन्या, तो तन्नै के बेरा छोरी की सार की, छोरी क्यूकर राख्या करै। बेटी, तू भी तो मेरी बेटी ए है, हैं? और माँ अर मौसी में कोई फर्क थोड़ी ना हो है। होवे है, होवे क्यों ना, रात दिन का फर्क देखण लाग रहा रे। मेरी माँ तो आज तक नू ना पूछती, बेटी तू इतनी लेट क्यों आवे है और इतनी जल्दी क्यों जावे है, के खावे है, के ओढ़े है, के पहरे है, और तन्नै 1 मिनट में टोंट मार दिया, बेटी कितना टाइम हो गया देखिए। वो कहा करे कि मौसी तो चून की भी बुरी होवे है। तो मैं इतनी बुरी कोन्या जितनी तू सोचे है। जो या रोक टोक हो है ना, या बाळक नै कुछ ना कुछ सिखाया करै। बाळक गलत ना चालै, किते हांडै कोन्या, किते वार सवेर ना हो। तो मैं हांडती कोन्या, पढ़ण जाऊँ हूँ मैं। अच्छा, ठीक सै। चैन भीतर कर ले। न्यू। मौसी के हो रहा है? या चैन नू ही तो बनवा राखी है, बाहर के नू भीतर को कर लियो के सब कुछ है। सोने की है ना बेटी, ज्यां तै, ये तो सोना बहुत महंगा हो रहा है, लाख टप गया है। रोज रोज तो टूम बणै कोन्या। और मैं तो तेरे फायदे की कहूँ हूँ ना, मन्नै के मिलेगा, न्यू बता। मैं भी तो न्यू चाहती होगी ना, मेरी बेटी पांगली ना उठे, मेरी बेटी नै कोई रोकै टोकै कोन्या, कोई बाहर भीतर का रोक टोक देगा ना तो के इज्जत रह जाएगी। बेटी तो अदब में अच्छी लाग्या करै। तो मौसी, तेरी बेटी अदब में है, ठीक सै? बढ़िया तरियां ज्ञान है तेरी बेटी नै, क्यूकर रहणा, क्यूकर सहणा और क्यूकर बाहर जाणा है। और मेरे बाबू की पगड़ी का ख्याल मन्नै अच्छी तरियां बेरा कि क्यूकर राखणा है। अच्छी बात, ठीक सै बेटी। मेरी माँ कित है? पहले तो भीतर तो बाद में जाऊँ, पहले मेरी माँ तै मिल लूँ। हाँ, घेर में जा रही है वा। घेर में जा रही। माँ! माँ! कौन तेजा है? हैं? कहो भले की, अर मान जा है बुरा। हे बेटी, तन्नै लागै है मौसी इसी है, मौसी नै तू बहुत प्यारी लागै है। के हो गया मेरी बेटी ना है तै? बेटी आली सारी खुशी तेरे में दिखे है। ए मेरी बेटी बावली। छाया में कौन माँ, ए माँ। हाओ। तू अड़ै लागी रह। अड़ै घर ना तेरी बेटी की। के बात होगी? तेरी भाभी नै कह दिया किमे? मेरी भाभी की तो इतनी हिम्मत कोना जो मेरे तै किमे कह देगी। वा एक लेके आ रही तू, मेरी मौसी। पहले छाया में। गामड़ा में ना हांड्या करे, बळदी तो आई सै तू। कित्ते बळदी ना आई, मेरे तै पूछण लाग रही है कि इतनी लेट क्यां खातर आई है तू? काल भी न्यूए लेट आई थी, आज भी न्यूए लेट आई, कौन सा कॉलेज हो गया? आज या पूछेगी के मेरे तै, अक मैं कॉलेज में कितने बजे जाऊंगी, कितने बजे आऊंगी मैं? न्यू कह टिक्के टूक क्यों नहीं खा लेनी बावली? टिक्के टूक खावै तो अपणे घर नै रहती आ। क्यों धक्के मार के काढ आ रहा? इसके लक्षण देख लिए। सोमण की गलती कोन्या, गलती सारी मेरी मौसी की है। कोई बात नहीं। कोई बात ना, तू मेरे तै ना रोकेगी माँ, कह दिए, बता दी नी, मैं मुंह फोड़ के जवाब दे दूंगी। मैं धमका दूंगी। भाजती अड़ै तै। तन्ने कोई किमे कह दे ना, उसकी जाड़ काढ ल्याऊं मैं। तो काढ लिए अपणी बाहण की जाड़। ठीक सै, मैं आप समझा दूंगी, हिंदी में समझा दूंगी एक बार तो। अक छोरी तै किमे कहने की जरूरत ना है, और आगे फेर किमे कहोगी ना, तो फिर मैं जाण्या और मेरा काम जाण्या। फोन हाथ में क्यों ले रही है, या चैन गले में क्यों पहर रही है? अदब तै बेटी जाया करे। आज तो कोई उलाहणा लेके आई हूँ मैं, कोई शिकायत आई है? बाहर क्यां किसी ने कही है, तेरी बेटी अड़ै खड़ी थी? चैन करवा रखी सै तो पहरण खातर, दिखाण खातर करवा रखी होगी। चैन की सांस तो वा लेण कोन देवे, मन्ने दिख्या ढंग। अर जो भी किमे उसका मैं बोले सै। मैं बोले कोन्या, मेरी भाभी ने तो सिखा देगी या, अपणे खिलाफ भड़का देगी। असली है लपंदूती या। कोई बात नहीं, उसने मेरा झूठा दूध पी राख्या सै, मन्ने उसका झूठा नहीं। चिंता ना करे, मैं आप संभाल ल्यूं। मैं तो न्यू करूँ, हे भगवान, तावली सी बस म्हारे घर तै इसने ना काढ दे, अपणे घर नै चली जागी। नहीं तो खूंड बजवा के जागी, के मन्ने मरवा के जागी या। छो ना ठावे, तन्ने कोई ना। हारी थकी चाल के आई हूँ माँ, न्यू तो कोना ले बेटी पाणी पी ले, चाय बनवा दूँ, रोटी खा ले, ठीक ठाक आगी के, ये पूछा करे, माँ बाप का फर्ज यो होगा। चल मैं प्याऊंगी पाणी मेरी बेटी ने, अर कौन सा ने के कहा मैं आप पूछ लूंगी, तू आराम कर ले। तू तो प्या ए देगी, यो तो मन्ने भरोसा है, मेरी माँ ना हो तो मेरा कोई ना है। चिंता ना करे, तेरे तै पहला ना मरूं मैं, तन्ने विदा करके। ए माँ, बस ये मरण मरण की बात मत करया कर मेरे आगे, ठीक सै? ए, मैं न्यू कहूँ, मेरे हाथ तै विदा करूंगी तन्ने सुथरी ढाल, अर इसी सासू टोहूं कोई मेरे बरगी सूधी, ठीक सै? मैं इब ब्याह ना करवाऊं, के तेरे तावळ माच रही है कि मैं काढ दूं, हैं? अड़ै छाती पर चणे की दाल रगड़ूंगी थारे। चण्या की दाल? और वाए करड़ी होया करे। पाणी पी लिया कर ना बेटी, लेके ना। देख, हेमलता ताईं कितना दुख दिया सै टिंगर ने, काढ दी, कती शर्म कोनी आई। तो बातें करूँगा, इसा किसा हो गया वो, हैं? कती ये कोन सोच रहा, धमकाणा पड़ेगा। हेलो। हेलो। राम राम मौसा। अरे राम राम, तेरी दो चार पाँच छः घणी राम राम। के हो गया, आज कुकर याद कर लिया मैं? अरे याद कर लिया, तू किसा चौधरी इतना बड़ा हो गया, अक तने तेरी माँ घर तै काढ दी, तने थोड़ी बहुत शर्म आई के? क्यों, मेरी माँ, मैं काढूं चाहे राखूं, थमने उस तै के? अच्छा, तेरी माँ, तू काढ देगा, हैं, तू को लाट साहब सै के? अरे तने तो सेवा करनी चाहिए उसकी। काका देख, मेरा घर, मेरी माँ, मन्ने बेरा उसके लक्षण किसे थे वा, ठीक सै, थार धोरै आई होगी वा इब। अरे तो और कड़े जाती वा? तो देख लिए, दो दिन में तै भी काढ देगा, ठीक सै। हाँ, काढ देगा। अरे बात के हुई सै, बात बता मन्ने। बात के, हर चीज में रोक टोक, बीच में नाक अड़ाणी अपणी, किम्मे कर ल्यूं चाहे मैं। अरे तो बड्डा आदमी तो बालक ने रोक्या करे सै, अक भाई गलत काम ना करिए। मौसा, एक हो है रोकणा अर एक हो है नाक काढनी हर काम में, ठीक सै, दोनों में फर्क हो है। बेटा, नू नहीं करया करे सै, तेरी माँ सै वा, समझ्या, तेरे तै जन्म दिया सै, पाल्या पोस्या, बड़ा करया सै, तेरा फर्ज सै उसकी सेवा करण का। मौसा, मेरे तै ज्ञान ना दे, मेरी माँ मन्ने काढ दी, ठीक है, अर मैं ना राखूं उसने, तू राख ले, तन्ने इतनी ए मेर आवै तो। देख कितनी आडी बात करण लाग रहा है, मैं तो रखूंगा, पर तेरे पास दो रोटी कोनी उसने देण ने। मेरे पे एक रोटी कोनी है, उस खातर तू दो की कह है। ए ससुरा, डूब के मर जा। तेरे ढाल के तो बात करण ते भी दो दे ले। ठीक है मौसा, फिर क्यों करया था फोन मेरे धोरै, इतना ही खराब हूँ तो मैं? अरे क्यों करया था, मैं तो नू बूझण ने करया था कि बात के हुई, बात का तो बेरा पाटा है। ये पाट गया बेरा। के बेरा पाट गया, झूठा सै तू निरा ए। ठीक सै, ना तो मैं झूठा हूँ, जा बूझ ले मेरी माँ तै। अर मेरे धोरै फोन ना कर दिए आगे तै, ठीक सै? अच्छा, मैं तो बूझ ली, पड़्या रह, मैं तेरे ढाल का फोन ने कोन करूँ। हाँ तो कर, काट दे नहीं भी, क्यों बहस करे फिर, ऐसा है वो तो। बहस करे सै, ठीक सै, पड़्या रह, तेरी पावैगा। कित्ते ते ही कोन रही तो। बोल, उल्टे जवाब दे सै। इस ढाल के भी होया करें के टिंगर? अरे, छोरे इसे इसे सैं, आपकी माँ बाप की सेवा करदे कोनी, धापे। अरे, एक यो सै, ससुरा कित्ते ते ही कोनी। ठीक सै, आड़े राख ल्यूँगा, आपे नै बेरा पाट ज्यागा, है ना, कौन रोटी पोए खुआओगा और कौन इसका काम करेगा। ये बेकार, गलत फोन मिला लिया मैं, फोन मिलाना ही नहीं था। ये भी सारे खराब हो गए, कोनी बढ़िया पौधे कोन दिए मटर, गले गले पौधे तो। हाँ भाई। मौसी। हाँ। वो मन्ने एक काम था तेरे पे। बता। तेरे काम खातर आया मेरे धोरै, बिना काम तो आंदी ही कोन्या। क्यों झूठ बोलण लग रहा भाई? काम हो जब तो आए जाऊँ हूँ, और कौन सी मैं घर ना रहूँ हूँ। ले, झूठ भी मैं ही बोलूँ सूं, हैं? बता इब के बात सै। भाई, वो ए, के वो वो करे है बेटी, बता दे ना। इतना वो वो करेगी, इतना रेल लिकड़ जाएगी। इस पे भी चुप ना बैठा जा, बीच में बोलेगी। बेरा ना के गंदी आदत सै। बोल दे इबे। वो भाई, मन्ने 1 लाख रुपये चाहिए थे। 1 लाख? 1 लाख रुपये तो हैं भाई। नू देख कितने मांगण लाग री बावली, हैं? छोटी मोटी रकम हो ना तो दी जाया करे। आ तो लाख लाख रुपये मांगे सीधे। तो लाख रुपये तो न्यू मांगे है बेटा, जणो 3-4 रुपये मांगे है। और सिर पर भी तो तमने बैठा राखी है ना। बेटी का इतने रुपया का मतलब के है? अन भाड़ा तोड़ा ले ले, और क्या में चाहिए लाख रुपये? या बात कोन समझ में आवे इनके मौसी, मन्ने खूब कह ली कि बेशक इतनी मत पढ़ाओ, कुछ काम कोनी आवे, ब्याह के बाद है ना मेरी तरियां ये बुहारी पोछा करने हैं। तो आपां तो कह सकां आरजू, ये मानना ना मानना तो बेबे इनने है। तुम तो इस तरह करो हो, जणु थारी गोजी तै लिकड़े हैं। इन्हें जरूरत होगी जिबे मांग दी होगी या। दे दे भाई, के बेरा के काम होगा। क्या में चाहिए, नू तो बतावे अगली। हिसाब लेना जरूरी है। बोल ले इबे। वो भाई, मैं एडमिशन करवाऊंगी अकेडमी में हिसार। मेरी सारी फ्रेंड उड़ै जावै हैं, तो मैं नू चाहूँ कि मैं भी उड़ै एडमिशन करवा लूँ। उड़ै रहेगी रे? हाँ मौसी, उठै रहण की क्या है, बता इबे। और लाख लाख रुपये, तेरी बीए होई कोन्या सै, तै अकेडमी में एडमिशन लेने लगी बे। बीए साथ की साथ में होती रहेगी ना भाई, तो मैं अकेली थोड़ी रहूँ हूँ, सारी फ्रेंड रहवै हैं। देख, तेरी उम्र में ना मैं ब्याही आगी थी, मेरे एक छोरा हो रहा है, तू तो भाभी, जरूरी है कि तू ब्याही आगी तो मैं भी ब्याह करवा लूँ? सब एक जैसी थोड़ी ना है, हर बात में टांग अड़ाती रहेगी कि मैं काम की कह के देख लूँ। टाइम होया करे बालक का, ठीक सै, इब तेरा बीए की क्लास का टाइम सै यो, बीए होया पाछे तू कर लिए, भाई। करवा देंगे। और पहली बात देने हो तो देओ रुपये, इसके जीरेबाजी क्यां खातर करो तम? रोशनी, बेबे, आजकल छोरियां का बाहर रहण का धर्म कोन्या है। तन्ने के बेरा छोरियां कुकर राख्या करे? माँ, मौसी कती छोरी नहीं हो, पर मौसी ने नू बेरा है, छोरी कुकर दाब के राखी जाया करे। हाँ, तो एक काम करो, सारा घर के गुदड़े इसके ऊपर गेर दो, दाब दो इसने। ए बावली रोशनी, न्यू दाबण की कोन्या कहते। ए थोड़ी थोड़ी छूट दे दे बस बालक ने। ये तो कितनी छूट दे दी, पढ़े तो गई है या। जितनी चाहिए उतनी छूट देनी चाहिए। नू ना करे, किसी ने हिसार भेज दे तू। ये ब्याणी की पढ़ाई चाल रही है, हिसार भेजण ला रही है माँ, ये अच्छे लक्षण थोड़ी है। और वो भेज भी दे भाई, फिर रुकण का के मतलब होया? एक बात है भाई। 2 घंटे लागे जाण में, 2 घंटे आण में, कद कॉलेज में जागी, कद एकेडमी में जागी या। आ फिर उरा तो सवेरे 5 बजे चालोगी, जिद 7 बजे पहुंचोगी, के जरूरी है? आए। तेरी माँ जब आवे है तो दे दो भाई। दो आने कमाण के लग गया भाई, तू तो सारे हिसाब किताब रखण लग गया, तेरे भी लग गया होगा खर्चा। माँ, 1 लाख रुपया में पूरा ब्याह का फर्नीचर आ जा है। तेरे बाप का तामगे। ए माँ, रहण दे, क्यों घर में लड़ाई करो? तो बहू ने उल्टी क्यों बोल रहा रोशनी बेबे? तेरे तै कोई पूछे सै? अगाऊ शिक्षा देण लाग रही। माँ। मेरी छोरी का काम सै। और किधर है अलमारी में? काढ़ के पकड़ा दी छोरी ने तेरी ने। पर मैं नू कहूँ हूँ। ताली और बता दे कड़े धरी है, हमने तो इब न्यू पूछना पड़े सै। खुला पड़ा रह ताला, ठीक सै, हम ताले ना लगांदे, तन देने हैं दे दे, ना देने टाल कर दे, पर अच्छे लक्षण ना छोरी तेरे। तो मन्ने बुरे लक्षण कौन से कर दिए भाई? पढ़ाई खातर तो रुपये मांगे हैं, ये टाल कर दियो, ना देने हैं तो फिर तन्ने ना बेरा बेटी, रुपये मांग ले ना, तेरे लक्षण अच्छे कोनी। और जे तू चाऊ में बन के रह ना, भीगी बिल्ली, तो पढ़ाई में तो रुपये लागेंगे माता, तू काढ़ के दे दे, ये नू ही भोंके जाएंगे, आजा, आदत हो रही है। रोशनी, ब्याह कर देंगे, कड़े पढ़ाने के चक्कर में पड़ा है बेबे। आपे कर दूंगी मैं। ए रोशनी, बतेरी पढ़ ली, ब्याह दो इसने। मेरी मानता तो कोन्या कोई, कह कह या वा हूँ, करोगे अपने मन की। ए, मैं के बुरा चाहूँ थारा। लाग जरा, फोन भी चार्ज कोन्या। हेलो। हेलो। हाँ, कित सो? कित होना चाहिए, घर ना हूँ। अच्छा, वो मैं नू कहूँ थी, मन्ने भाई पर रुपये ले लिए हैं। भाई पर रुपये? हाँ, 1 लाख रुपये का होते थे। बन गए के रुपये? हाँ, रुपये बन गए हैं। इब नू बता दो कि कित मिलोगे? कित मिलना है? वो कॉलेज का गेट। हाँ, तो उड़े ही खड़े पाइयो, कदे मैं बाट देखूं उड़ा आके ने। कॉलेज के, एक काम करिए, लाइब्रेरी के गेट पे आ जाइए, कॉलेज का गेट आगे सारे खड़े रहे। चल ठीक सै, तो मैं रुपये लेके निकलूँ हूँ। हाँ, ठीक सै, इतना मैं तैयारी करूँ। ठीक सै। नू करूँ, 2 मिनट फोन चार्ज लगा दी, वो भी चार्ज कोना, कदे रास्ता में बंद ना हो जा। इतना मैं रुपये घाल लूँ पर्स में। बिल्ली कित गई? आगे। कई देर लगा दी। हाँ। 20-25 मिनट हो गए। रपी ले आई है? हाँ, रपी ले आई हूँ। फोन ना करया था के? अरे और के मैं झूठ बोलूँ थी? इसका मतलब मेरे पर भरोसा ही ना है, है ना? बाट देखण लाग रहा है अगला, जिससे बात कर रखी है। बात कर रखी है। पन्नी में ना घाल के लाई, मैं जल्दबाजी में नू ही पर्स में गेर ल्याई। क्यां में घालोगे फिर? मैं तो घाल लूंगा इनने, के वो घणे ने। एक बार ये सुन, तू उरे रुक, मन्ने जिसते बात कर रखी है ना, अपना काम वो ही करावेगा सारा। सारे डॉक्यूमेंट्स बढ़िया तरियां बनवा दियो। बनवाऊं, क्याहें की टेंशन कोनी, पुलिस प्रशासन अपना गेली रहेगा जिब्बे तो। चल ठीक सै, तुम्हारा ही वेट करूँ, इतना जल्दी आइयो। हाँ ठीक सै, बात सुन, आड़े रहिए तू, मैं जा हूँ। ठीक है, तावले आ जाइयो। हाँ। लगा दी, कम से कम 1 घंटा हो गया। या फोन पर ही बात कर लियो और पूछ लियो कड़े रह गए। फोन भी ना मिलता, शायद रेंज वगैरह ना होगी या चार्ज ना होगा तो बंद हो गया होगा फोन। कम से कम 2-2.5 घंटे हो गए, ना तो फोन मिलता। कितनी देर वेट करूँ मैं? इसी कोई बात हो जाती तो फोन तो कर देते, नंबर तो याद है, और किसी का फोन लेके फिर बात कर लेंदे। इतना इतना टाइम थोड़ी ना लाग्या करे। मेरा तो गला सूख गया, मैं पानी और पी आऊँ एक बार। पानी भी कड़ै। भाई और के भी फोन आने शुरू हो गए। न्यू कह देंगे, इतनी देर कित रह गई, कित रह गया और कित ना गया, बेरा नी। जब धोखा ही देना था तो क्यों ये बड़े बड़े सपने दिखाए थे? के सिर्फ रुपया खातर? अगर जाना ही था तो कम से कम बता के तो चला जाता, तो न्यू सबर हो जाता कि हाँ, ये छोड़ के चला गया। Our new कहा करता कि मैं सब जिसा कोन्या, तन्ने कदे भी धोखा ना दूँ। मैं घर ने के जवाब दूंगी कि मैंने 1 लाख रुपया का के करया है, कि मेरे 1 लाख रुपये कोई छोरा लेके भाज गया। सुनीता। हाँ मौसी। आ जा। भराई होगी पैसे एडमिशन के, हैं? के सोची थी, अक जिस ती लाख रुपये दूंगी, वो बहू बना लेगा? बावली बेटी, न्यू रोऊं थी तन्ने मैं, मन्ने तू भुंडी कोन्या लागती। मन्ने बेरा था अक यो ही काम बनेगा। ये छोरे किसे के ना होते। उसने न्यू देख्या अक तू उसका लाख रुपया में काम साध सके है, तो उसने किसी मीठी मीठी चोपड़ चोपड़ बात लाई होंगी। मैं तो तेरा ए सूं, तेरा ए रहूंगा, तेरे तै ब्याह करूंगा, हैं? फिर अपना दुखड़ा बता दिया होगा, फिर तन्ने लाख रुपया की उसकी साध दी। किस तै भुंडी हुई? कुणबे आळा तै, हैं? इब तेरे घरक्यां ने बेरा पट्टेगा इस बात का, कै मण बीघा कटेगा इनके जी पे, हैं? बस रो ना। का। लाख रुपया में तेरे बात समझ में आगी। सही कही है किसे ने, फ्री का ज्ञान कोई ना लेकर राजी। रो ना, अरे रो के ना दिखावा, और कोई सा आ जाएगा ना तो सारी बातां का बेरा पट जाएगा, और किसे ने इस बात का बेरा नहीं पटना चाहिए। तो मौसी, मैं घर ने के जवाब दूंगी कि मन्ने 1 लाख रुपया का के करे? इब इन लाख रुपया का कोई जिक्रा ना करना, न्यू कह दिए भरे थे, मन्ने के बेरा, फ्रॉड थे, भाजगे। ये तो लाख रुपये ढके जांगे बेटी, इज्जत नहीं ढकी जागी। कल नै इसे इसे घणे मिल लेंगे, ठीक है? तन्ने मैं भूंडी लाग्या करती, मन्ने इस बात का बेरा है, पर मन्ने बेरा है, छोरी नै चारूं पल्ले सांभ के नै जब अपनी इज्जत बचाणी पड़े है। दुनिया बैठे भेड़िए बैठे हैं एक एक जगह पे, पर आगे है ना, इसा गलत कदम कदे ना ठाइए। ना मौसी, आज के बाद मैं कुछ ना करूँ मैं। अरे भी इस बात का है ना, आड़े माटी गेर दे, दाबा दाब दे, जणु तो तेरी गेल्या किम्मे नहीं होया। और रही बात लाख रुपया की, तू ना कहोगी तो मैं कह दूंगी, अक भाज गए होंगे। आजकल किस पे एतबार सै, इसती कौन सा कागज दे रख्या था? इस बात की मैं ढक लूंगी इस बात ने, पर है ना, रोइए ना कती भी, इसी रहिए जो कर रहा है। मौसी, मैं तो तेरे ते, तेरे ने के के कहेगी, छोह छोह में। अर हमेशा गलत समझा करदी कि मेरी मौसी घर क्यां ने भड़कावे है, माँ अच्छी ना लागती, पर मन्ने नू ना बेरा था कि तू इतनी अच्छी है कि आज मैंने इतनी बड़ी गलती कर दी, तो भी तू मेरा साथ देण लाग रही। इस गलती की वजह तै मैं आज थारे घर में बैठी हूँ कि मेरे सोमण ने भी अच्छी कोनी लाग्या करती ये बात, पर मन्ने न्यू भरोसा था अक मानेगा, लुट पिट के मानेगा। चिंता ना करे। अरे एक बात और, अपने बाप की पगड़ी की इज्जत रखना चाहवे ना बेटी, छोड़ दे इन किताबां ने और कह दे इनको मेरा ब्याह कर दो। कुछ ना धरे बेटी, ये इज्जत है ना, बार बार में कोनी मिले। चली जा सासरे, जा। और हाँ, हंसती जाइए। माँ बाप गलत थोड़ी ना सोचे पागल। माँ हमेशा न्यू सोचेगी मेरी बेटी का दाग ना लाग जा। माँ न्यू सोचे मेरी बेटी कती इज्जत तै अपने घरां चली जा, कोई आंगली ना ठावे। पर आजकल के बालक कड़े समझे इन बातां ने, ठोकर लाग के ही समझे हैं। जब बतता है किसे माँ बाप के बस में ना हो ना कोई बात, तो समय पे छोड़ दो, आप अक्कल लगा देगा समय। भूख लग गई। भाभी। हाँ। रोटी बना ली के? क्यां की रोटी, किसी रोटी? क्यां की रोटी के भाभी, भूख लाग रही है, रोटी घाल दे, घाल दे न्यू जल्दी। बताओ, हाँ। घालूं के, कै एक दिन देवां, हैं? खुद तै भी शर्म आणी चाहिए। 4 महीने हो गए मन्ने रोटी खुआंदे खुआंदे, तो तेरी माँ तो कोनी आंदी। तो माँ तो काढ़ी थी ना भाभी, माँ तो आ जाएगी। काढ़ी थी तो तेरे लखण तन्ने नू देखना चाहिए था, मैं टूक कड़े खांगा, तन्ने काढ़ी थी तेरे ते कहूँ या बात भी। जद तो थारे भी नू थी, बोल्या काढ़ दे तेरी माँ ने, सारा दिन नू करे जा रही, रोटियां ने भी नाटे हैं ये। मन्ने के बेरा था, मेरी छाती पर धरया जागा तू। इब रोटी देओगी, कोन देओ भाभी? कोनी रोटी राटी, नू ही रोटी मिले है ना। आज तन्ने बेरा कितना मेहनत तै कमाया जा है। ना, मैं के किमे करूं थारे? हाँ, तन्ने तो सारी बोरी तन्ने गेर राखी सै, हम तो सा ठाली बैठ बैठ तेरी कमाई पर खाण लाग रहे हाँ। ठीक सै, ना देओ ना भाभी। हाँ, कोन्या रोटी। ना दे, होटल पर खा लूंगा। खा ले। तेरे दो टुकड़े जा, देखूंगी कै एक दिन खा लेगा होटल पर। हाँ, होटल वाले नू ही दे देंगे। ए बेटी बुलाओ, यार जो कति काटे लिकड़ै है मेरी चांद। तो मौसी, थमने आई ने कै महीने हो गए, मेरे तै बता देते, मैं रोज दबा देती। ए बेटी, मन्ने तो न्यू सोची, माँ क्यों बहू दुखी करी, और काम बहुत हो जाए हैं तन्ने। और मैं तो उड़े थी ना, जब सोमण धोरे भी हांडवा भी लिया करती, गाह दिया करता पायां ने। हाँ। मेरे पां कमजोर सै, दुखण लाग ज्या सै जब बे। कोई बात कोनी। मन्ने तो आज न्यू बेरा पट्या, तू इसे सुथरे पां दाबै है। मेरे तो बेटी बेशक दाब दिया कर, काम तेरे बाटे का मैं कर दूंगी। क्यों? काम क्यों कर दोगे आप? काम करण में रही है रे, बहू काम करण की तो होया करे, और एक सासुआ की सेवा करण की। ना बेटी, काम में को माड़ा थोड़ी ना हो है। और चालै तो हाथ घलवा लेना चाहिए। बता, सासू ने करया था, बहू ने करया था, तम के किसे की छोरी कोन्या, हैं? हम ना समझांगे तो और कौन समझागा तमने? ए बेटी, भला उधर आ। हाँ मौसी, हाँ। मैंने कहूँ थी वो मेरे बेड में ना दो सूट धरे हैं नए। अच्छा। मैं ले आई थी, माँ ने तो पसंद कोनी आए। हाँ। आपने ल्या दूंगी ना, आप सिलवा लियो। एक तो गुलाबी रंग का है, हाँ। एक लाल रंग का। क्यों माँ, मौसी ने दे दूं, वे करवा चौथ भी आण लाग रहा है। मन्ने तो किते सूटां की जरूरत ना है। न्यू बता, हाँ। आज तक तन्ने मेरे पैर तो कदे दाबे ना। अर देख, एक जोटा हो गया, ना तो तेरा न्यू ध्यान, कोई आया है, कोई गया है, कोई तन्ने बोले है। भाई, बड़ी सेवा में लाग रही है। ए रोशनी, पां दबवा के देख, इसे सुथरे दाबे है, जमा कंडे लिकड़े है बेबे। न्यू कर, एक बार घेटी और दबवा ले, पैंडा छूटेगा। मैं थारे दाब्या करती मौसी, मैं खूब दाब्या करती। माँ ने रास कोनी आए कदे, न्यू कहंदी, कोनी आंगली गडोवे है, या हथेली तै पां भींच दिए, न्यू करती, फिर मन्ने छोड़ दी माँ, इसमें मेरी क्या गलती? अच्छा, मेरे पैर दाबण का टेम था ना, जिब तो ओड ओड नाखून बधाए राखदी, पिंडियां में गडो दिया करदी। अक अच्छा, या नाट जाएगी पैर दाबण ने। तो रोशनी, पायां पे क्यों रगड़ गा रही है बेबे? तू दबवा ले, और सुथरे दाबे है, किते ना नहूं देखे, जमा साफ सै। हाँ, इब तो या कटवावेगी नहूं, तेरी सेवा जो करणी है। हाँ, किसी बात करो मौसी, पहली बार थोड़ी आई है अपने। अरे इब रुक रही है तो देख राखे हैं, घर का काम करण आली बहुआं के नखून बड़े कोन पाया करें, और मैं फिर दाब दूंगी पैर आपके। रुक रही है तो के भला न रुक रही है, मेरी कदर खो दी इस घर तै, आपका सिक्का जमाण ने तैयार बैठी है। ना, किसी बात करे रोशनी, मैं मेरी बेबे का उजाड़ कर अपना बसाऊंगी के? मन्ने तू दुख में डाटी सै, नू नहीं डाटी। अक आई थी लासी लेण और घर की मालिक बण बैठी। तेरे गेले तो वो ज्ञान सै, तेरे छोरा ने धक्के मार दिए थे तो टूक खाण ने डाटी थी। तन्ने तो मेरे बहू छोरा पे कब्जा कर लिया। मौसी की कोई गलती कोनी, मैं अपनी मर्जी तै पैर दबाण बैठी थी। गलती तो मेरी है ना, अक आंदे ताड़ दी और तो ठीक था। आप एक बात बताओ, आप आज ती कदे मेरे तै प्यार तै बात ना करी आपने, ठीक है ना? कदे मेरे ती बहू का दर्जा दिया ना, इस तरह इज्जत करी जिस तरह एक बहू की घर में होया करे। ना, ना। अगर मौसी मेरे तै प्यार तै बोल ले और मैं उनके धोरे बैठ गई तो इसमें आपकी जगह ना गई। मैं के कहूँ सूं, मन्ने तो बहू का दर्जा कदे दिया है कोनी, पोता आली हुए होगी, एक छोरे की माँ हो रही सै तू। तो मन्ने कुछ गलत ना करया। मन्ने बहू मानी है कोनी। ना, घर में आए रिश्तेदार की सेवा पाणी कर दे तो गलत हो गया आदमी? अरे इसकी सेवा ही करे तू, मेरे तै तो कदे आंख तै आंख मिला के बात भी ना करे, कदे ढंग तै न्यू भी ना कहे। अक माँ तन्ने के पसंद सै, के खाओगी, अक ल्या तेरे सिर में तेल घाल दूं, ल्या तेरे पैरां की मालिश कर दूं, बस मौसी, मौसी, सिर पे बिठा ले मुंडासा मार के। प्यार तै बोलिए ना हो, ठीक है? हाँ, या सड़े है प्यार में तो, मन्ने तो प्यार तै बात करणी ना आवे। काम की जो कह दूँ, सासू जो रहेगी। अरे या मौसी दो दिन की चोचले। बस करो माँ, राख ली ते उलाहने दे दे मारोगे के? मैं तन्ने कहूँ चली जा, ठीक रहे, भला बखत है ना, और किमे बिघन करवाओगी। गलती हो गई माँ, मेरे तै पैर दाब दिए जो। कसूर भी कर दे, फिर तावली न्यू कह दे गलती होगी। और तू के करवा के छोड़ेगी? घर के पाड़ तिवाड़े तेरे पाछे करे, वही उरे करे सै। रोशनी, बाहण है तू मेरी, और मन्ने कदे ना चाह्या अक मैं तेरे बहू बेटा पर कब्जा करूं, अक तेरे घर पर कब्जा करूं। मैं तेरा बहुत एहसान मानू हूँ और सारी जिंदगी रहेगा। मरूंगी इतना दो दो पां पीऊंगी। अक तन्ने बुरे बखत में मेरी साधी और मैं इस घर में राखी और मेरा दो रोटियां का जुगाड़ करया, और तू इसी बात बोले है, एक माँ की जाई हो के ना। बस, बस, मन्ने बेरा सै तू एक्टिंग बाज सै, पर ये डोंडरे तेरे है ना, मेरा घणा चाले। मैं तन्ने बचपन तै लेके आज ताईं जाणू सूं। तू सै मेरे खिलाफ, छोरियां ने भड़का दे, छोरी ने भड़का दे, तेरा जीजा और रह रहा सै, उसने और भड़का दे, और ना कसर रह जा तो घाले घर में, बेशरम है। इब तो अड़े रहण का भी कोई फायदा कोनी। इब कित जाऊं, मैं तो कदे इनकी बुराई भी ना चाहती, फिर भी बेरा ना इसके मन में क्यों पेट पाप है मेरे नाम का। अरे वा बहू इतना काम करे, इतनी कमेरी। ओहो, आज तो बहुत कमावणी हो रही है। एक काम करे, एक पाणी का गिलास ल्या। ले आऊं। और के हो गया? ओए होए होए, गोड्यां में बेरा नी के आग लाग गई। गोड्यां में आग लागी, ध्यान तो रखे कोनी। सरसम का तेल गरम करके ना और मालिश कर ले, ठीक हो जा। और ना तो आइडेक्स रही, वा मसल के ना गरम पट्टी बांध ले। सारे काम कर लिए। सारे काम कर लिए, देख। मालिश भी कर ली, अर गोड्यां का पट्टी भी बांध ली। न्यू मरूंगी पैरां का पट्टी बांध के। न्यू कर, वो डॉक्टर आया सै नया, उसने दिखा आऊंगी, गेल चाल पड़े, किमे तो दवाई देवेगा गोड्यां की। न्यू के काम चाल है, उम्र बतेरी रह रही है बे। अरे उम्र तो रह रही सै, फिर डॉक्टर का किम्मे कोन धरया। पहली बात तो वो अंग्रेजी दवाई दे सै, अर वो दर्द मिटाणे के बोलो ना पेन किलर, वो खाओ ना तो शरीर में और बीमारी हो जा सै। अपना घर का इलाज कर ले, ठीक हो जाएगी आड़े। घर का के इलाज करूं? ताता तेल कर कर मालिश कर छिक ली। बस यो है सै, अर ना वो चूल्हा में गरम खोरिया करके कपड़ा लपेट के उससे सेक लिया कर। जा। हाँ हेमलता। आज तो है ना, आंख्यां तो कती ना दिख रहा बिराणा, के जाला हाड़ रहा है। ए बद्दे ना तेरा चश्मा। हाँ ले चश्मा लगा के देख। अरे के होया आंख्यां में नू? के हो था? काल सांझ तै ना कती धुंधला धुंधला दिखा रे, आज इब तै ना। हाँ? मेरा तो आधा नंबर और फालतू चढ़ेगा। धुंधला दिखे इसमें भी? कती। तो एक काम कर। हाँ। चाल, तन्ने डॉक्टर के दिखा ल्याऊं, जालान अस्पताल सै भिवानी में। हाँ। अब बढ़िया डॉक्टर सै, मैं भी उसके दिखा लिया। जब बना देगा के चश्मा? जिद्दे, और इसा दिखण लाग जा, जान तो बालक ने दिखे सै। चल फिर। हाँ, चल। यो काम तो करे आवां। और के? मैं दिखा ल्याऊं एक बार। ए बहू होया वहाँ। हाँ? रुक जा। क्यों? मेरी भी सुन के जाइए। तेरी के सुननी सै? इसका लोग सै के मेरा? आंख्यां का मामला सै, तन्ने बेरा सै, आंख कितनी कोमल हो सै। Our new कहा करे स्याणे आदमी, आंख गई तो संसार गया, जिसने ना दिख्या तो फिर के करेगी, आंधी होके ना बैठ जाएगी। अच्छा, तेरे तो चश्मे चढ़ रहे होंगे। हाँ, फिर? लगा ना एक बे। अबे ले, चश्मे तो मैं रोजे लाऊं सूं। तावळ कर। हाँ, तावळ कर, के हो गया? मन्ने तो जमा साफ दिखे इनमें। सब बढ़िया डॉक्टर सै वो। या दिखे है के हेमलता तन्ने? हाँ, खूब दिखे सै जमा। अर तन्ने मैं ना दिखी। अरे तू भी दिखे सै, बात के सै? बात के होती? इसकी तो आंख कोमल है, अर मेरे से गोडे कट के पड़ जाओ, मेरे गोडे की तो तरह कोई वाय कोनी। फिर जीजा, बेबे भी चाल पड़ेगी। ए, रहण दे ना तू। अरे तो ये के करेगी, तीन जने थोड़ी आओगे बाइक पे। ना, इसने ले जा खोआ का, सारा खोआ लगा के ना। अरे इसने ले जा, तड़के आंधी होके बैठ गई, तो नू कहेंगे, आ घर ना आई थी, आ दिखाई भी कोन गई डॉक्टर ते। फिर है, तू रे आंगली पकड़न ने, जीजा। बिठा ले जा। मेरी बेबे ने दिखा ले, मैं और कसर रह रही है, तो और किमे कर दे बेबे, तू न्यू कर, इसने लेके भाज जा, पेंडा छूटेगा। के बोलण लाग रही सै? के बोली? शर्म आओ सै तन्ने? जा। इसने किम्मे नहीं कह देगी, जीभ काट लूंगा तेरी। यो के मतलब होया यो? अरे के मतलब होया? तन्ने दिखा के नहीं लाऊं? बस, अरे। बस करो। देख लिए मैंने थारे प्रोपगंडे। ये 20 साल हो गए मन्ने आई ने, इसने मेरा चार आंगली ना लाई, और तेरा आया पाछे आज इसने उठा दिया मेरे ऊपर। एक काम कर, ले, और खाल तार ले मेरी। हाँ, घणी बोली तो खाल भी तार लूंगा। हाँ, लत्ता ओढ़ ले इसका। लत्ता मार, एक और मारूंगा। पीछे मड़ा। अपनी अपनी गाल लाग रही। क्यों चुप हो जाऊं मैं? जब तै आई है घर में बिघन कर रखा है। मेरी मौसी की कोई गलती कोना, सारी गलती तेरी है माँ। क्या गलती है मेरी? अरे इनकी सुन ले टाबरां की, आपा लाग रही है बहू पकड़ने। रुक जा बाबू, तेरी गलती या है कि तन्ने अपना बालकां पर कदे ध्यान ना दिया। तेरी गलती या है कि तू हमेशा मेरी मौसी ने गलत समझण लाग रही है। जो इसने गलत समझण लाग रही ना, इसकी कोई गलती कोना। इसकी सही कह माँ सुनीता, जब तै मौसी आई है ना, उसने माँ का प्यार मिला है, उन्हें बहू का प्यार मिला है, ठीक सै। और बाबू पे लांछन मत लगावे, बाबू की कोई गलती कोनी, क्योंकि घर में जब रिश्तेदार आया करे तो अपना तो बड़ा रिश्तेदार हो जाया करे। और आप के कहो कि या बाबू ने कर लेगी या बालक कर ली, कुछ कोनी करया उसने, उसने बस म्हारे तै वो प्यार दिया जो थारे तै ना मिला हमने। और माँ, समझ में आई? दूसरी बात या है कि मैं चाहे लेट आई हूँ, चाहे मैं जल्दी कॉलेज में गई हूँ, तन्ने कदे मेरे पर ध्यान ना दिया। जो मैंने बात बोल दी ना, हाँ बेटी सही है, चल हम तो तेरे बालक हाँ, हमने तो सही और गलत का ना बेरा था, तन्ने तो बेरा है ना कि मेरा बालक गलत चाल रहा है कि सही चाल रहा है। वह चीज मेरी मौसी ने सिखाई है मेरे तै, अक बेटी के सही है और के गलत है और के करना चाहिए तन्ने, के नहीं करना चाहिए। तन्ने तो बस यो दिखण लाग रहा है कि मेरी मौसी की जो बात मेरा बाबू मानण लाग रहा है, पर यो ना दिख्या कि इसकी वजह तै अपना घर बंध्या का बंध्या रह गया। नहीं, इब तै पहले तो मैं भी किते भाज जाती और भाई भाभी भी चले जाते। रुक सुनीता, आज बाबू ने क्या करना? यो बाहर बैठा रोण लाग रहा था, नू बोला भीतर कोन जा जा मेरे पे, फिर पकड़ के लेके आया हूँ मैं। चाल मेरे गेली, भीतर क्यों कोन जा जा, तेरा घर सै यो। अरे उरे यो करण के आया सै, शर्म कोनी आई ने? अक माँ घर तै काढ दी, अरे बुरा सै, इस घर तै लिकड़ जा, बोल बाला। बाबू किसी बात करण लाग रहा है, इसने अपनी गलती का एहसास हो गया होगा जब भी तो आया है। ऐसा कोई बालक कोन्या जो अपना माँ बाप ने घर ना राख सकता। मानू की गलती हो जाया करे औलाद पे भी। मौसा, जो बात मन्ने थारे ते कही, मैं गलती मानू, मेरे पे गलती होगी। अरे गलत नहीं कहनी चाहिए थी वे बात। अरे माँ, चल अपने घर ने उल्टी चाल। मैंने इतना बोझ मान्या करता माँ, पर इब मन्ने बेरा पाट गया, माँ बाप कदे बोझ ना होया करे अपना टाबर पे। पर या समझ आई क्यूकर तेरे, के बात है? कद ठोकर लागी है, नू तो बता दे कम तै कम हमने। भाई ठोकर के, पहले तो भाभी कहा करती वा कि तेरी माँ ने काढ दे, माँ ने काढ दे। अच्छा। अरे टूक भी ना देती मन्ने टाइम पे। तो इसी भाभी चक्कर में आके माँ बाप ने काढ लागा, तो नू ही बण्या करा दी मैं। हाँ, अर बेटा, माँ बाप तै दुनिया में कोई बड़ी चीज कोनी होंदी। माँ बाप तो अपने बेटे खातर बेरा कोनी के के कर दें, फिर बेटियां ने भी सोचनी चाहिए, अगर हम भी माँ बाप खातर किमी करां, नू घर तै काढ दे, अरे शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत। सर, गलती होगी मेरे पे यार। मौसी, एक आखिरी मौका दे दे। बेबे, मन्ने भी माफ कर दे। तू है तो मेरा घर बंध्या है, नहीं तो बारह बाट हो जाएगा। मैं ना जाण दूं किते भी। ना। भाई। मौसी। तू भी आड़े रह जा बस, मन्ने ना चाहिए और किमे। इब तो मैं नौकरी भी लाग गया माँ, चल अपना घर खोलांगे आपां दोबारा। बेबे, अपनी बेबे ने सुधरण का एक मौका। माँ, सही है, मौसी उड़ै तै चली जाएगी तो कम से कम थारे मन मिले रह जाएंगे, क्योंकि आज जो कहानी हुई, वा 10 दिन बाद फेर होगी। तो मन्ने फिर सारी दोहराई जाएगी। माफ कर दो, मेरे मन में न्यू हो रही थी, कदे मेरे आली जगह है। बेबे। मौसी, मौसी। कोई बात कोनी भाई, इसने जाण दियो अपने घर ने, हैं, अपना बेटा ख्याल रखेगी, घर बसाओगी, तड़कै ब्याहना थ्याना भी सै। फिर स्याणी तेरे तो समझ में आगी होगी बे। पर माँ, इस उम्र में ना इतनी छोटी सोच अच्छी कोनी होंदी। संस्कार देने का टाइम पे आप खुद बिगड़ गए, नू थोड़ी होया करे। अरे घर में बड्डी स्याणी है तू, इन तै शिक्षा देनी चाहिए तन्ने। अक बेटा नू करो, बेटी नू करो। सुनीता की ब्याह की उम्र हो रही है, तुमने कदे गौर करी, ध्यान दिया? फिर कोई बात नहीं, गलती हो गई। समझ में आ गई, तो भी अच्छी बात है। हाँ। नू कहा कर सवेरा बोला, सामने घर ना आ जा, तूने बोला नहीं कहा कर। बस मैं तो खुश हूँ कि मौसी भी अपने घर ना गई और माँ भी सुधर गई। हाँ। ठीक सै स्याणी, आगे ध्यान राखिए, आगे इसी गलती ना करिए। चल, कर ले काम तेरे। हाँ, ठीक सै भाई, आ जाओ। पानी ले आओ बाबा। पानी तो।